जल्दी जल्दी रेंगव ना बे। अतना तुमन ला खिलाए पिलाए हवं, गोबर कचरा देथव, डारथव मैं ह, तुमन ह सुघर रेंगव नहीं। अरे भाई पकलू, कहाँ जात हस यार? हमन ला संग में लेग देना तोर। अबे मैं नानमुन आदमी मन ला अपन गाड़ी में बैठारव नहीं, मोर रेंजर गाड़ी नहीं देखत हस? वाह बे तारे, तोर रेंजर गाड़ी रहे बर बइला गाड़ी। अबे मेरा बैरा गाड़ी ना साले बोलेरो से कम नहीं है। त तोर बोलेरो में हमन ला बैठार लेना यार, हम उही डहर जाबो। 10-10 रुपए किराया लगही फेर तुम्हार। 10 रुपए का यार, 5 रुपए लेना, एकदम साले महंगा लगावत हस तैं ह। अबे मोर हीरा पन्ना मन है ना, ते 5 रुपए देबे साले, अपन गोड़ ल नहीं उसारही। ले ना यार, 5 रुपए मान जा यार। चल बे, 5 रुपए मैं नहीं माना, चल चल हीरा पन्ना, चल आगू डहर बढ़ा। मोर मन मोहनी, मोर दिल मोहनी, मोला मोहनी खवा के तक जादू डारे वो। गोरिया ह जाबे नंदिया के तीर, कोयलिया कुहू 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 कथे वो। ले ना यार पकलू, 7-7 रुपया देबो। चल भाई तोर न मोर। अबे मैं सोसाइटी जाथों ना ओती धान बेचे बर, उहाँ धान बेच के लाहूँ त साले अपन बर एक नंबर वाले नहीं, मैं स्कॉर्पियो लेहूँ। अबे आज तो धान मंडी बंद हबे, रहन दे ना बे, हमर बर खुद खोल दी सरकार ह। साय सरकार संग ना मोर एकदम साय साय जमथे। अबे सोसाइटी के छुट्टी हे बे, आज इतवार हे तेकर सेती। वाह रे साले मोला चोदू बनात हबे, आज गुरुवार हे। ले ना यार, चढ़ा ले ना यार। तेरे नाम का मैं कुत्ता पालूं साले, काहे चढ़ाऊंगा अपने बैलगाड़ी पर? अबे सोसाइटी में तो धांधली चलत हबे साले, तोर धान ला नहीं, एक तौर में 2-2 किलो मारही साले, तैं ह कहीं के नहीं रहिबे। धांधली करही त करन दे न बे साले, करम ला थोरे लेके जाही हमार। अबे सोसाइटी वाले हो, पकलू दाऊ के धान आ गे साले हो, जल्दी उतारा तौला, हमर पैसा दव झटकुन, एती बर बिलासपुर जाना है मोला बोलेरो ले बर। अबे साले चिमनी मुंह के टूरा। अभी आए बर साले तैं हुसियारी मारत हे। अतना झन आदमी बिहना कुन ला आके ठक ठक ले बैठे हवय, साले मेरा अगोर रहा है मेरे को, और तुम साले आके अभी बोल रहे हो मेरा धान तौलो करके। वाह, मन बिहने कल आए हो त का होगे? मैं अभी आया, मैं राजा महाराजा हों त नहीं जानत, गांव गोटिया हुआ है। और गांव गोटिया है ना रे बेटा, गांव में चली, यहाँ सोसाइटी में तो हुसियारी गिरी नहीं चल। का जानत नहीं ठेकेदार, मोर पहुंच ना पूरा विधायक और मंत्री तक है, एक फोन घुमाओ नहीं तो रिटायर करवा दहूं। वाह बे साले पकलू चिमनी मुंह के टूरा, बड़े बड़े आइन अउ गिन बे, मोर साले चुंदी के बाल नहीं उखाड़ सके। अबे साले, तोर अतना बाल झड़ गे हबे त खुद पूरा टकलू हो गे हस।